पंडित जी एकदम साफ सुथरा बात बताई रहुआ कि होली सोमवार के हो कि मंगर के हो। बड़ा टेंशन में आदमी पड़ल बा, सारा लोग फेर में डाल दिल बा, हितई परितई हर जगह से फोन आवता कि हमनी के यहाँ होली जौन बा सोमवार के बा। तब कुछ लोग मीट दारू खाए पिए वाला लोग बा, उ तो होली कहता सोमवार के हो, आ जे शाकाहारी बा उ कहता मंगर के हो। तो रउआ पातरा में केंगा लिखला बा, माने जे मांसाहारी बा, जे मीट मछली खाए वाला बा ओकर होली कहिया बा, जे शाकाहारी बा ओकर होली कहिया बा? एकदम साफ सुथरा बात बताई रउआ। एकदम टेंशन में बानी सब हमनी के। मीट मछली खाए वाला के अलग दिन ना होला। पहल का बात ओकर कोनो दिन तारीख ना होला। ऐसे हमनी के शास्त्र नहीं कहत कि हे दिन खाए के बा, हे दिन नहीं के खाए के, ठीक बा। रह गई होली, तो होली के बाद की माने यहाँ साफ लिखा था कि 24 मार्च के रात के 10:28 के बाद होलिका दहन, 25 मार्च के 11:31 तक पूर्णिमा, ओकरा बाद एक कम देता। लेकिन 25 मार्च के दिखाओ था कि ना काशी में सिर्फ होली हुई। कहली रहो कहला सामने केंगा मान लेकिन हमनी के कहां लिखल बा? लिखल का दिखाई हमरा के? लिखल हां देबा। ले आ बाबू लग न लिखल हां देबा। ले आ तो दिखावा तो हई बड़ा कंफ्यूजन में आदमी बा, टेंशन में हई होली मना। देखिए होली लिखता ना है होलिका दहन 24 मार्च, होली काशी में जी 25 मार्च जी, आ रंग उत्सव धुरंडी बाबू होली काशी में, काशी से अन्यत्र 26 मार्च माने मंगरे के माने हमनी के पंचांग के हिसाब से, पंचांग ना मानल जब तब ना मानल जाता एकर कोनो मतलब नहीं के जबे रुआ मर्जी कर तबे मनाई, माने खाली खाए के टेंशन है, मीट उठ खाए। हां बस वही से, बस उहे जेकरा दारू रुपये। हां बस उहे बात बा। हां तो ई औरी कहीं बाय में औरी बाय दे ई तो सूची रहला है ना, लगल दिखाई एकदम साफ सुथरा बात एकदम बताई, एकदम 1 मिनट 1 सेकंड ना, पूरा एकदम साफ खोल के समझा दी। लोग एकदम माने परेशान बा, जितना मीट दारू वाला लोग बा। अब देख ले है जी दिखाई चतुर्दशी रविवार 9:23 तक दिखाओ था चतुर्दशी, ओकर बाद पूर्णिमा होता। तो पूर्णिमा में कहे के मतलब हमनी के होलिका दहन करे के बा। तो ई पूर्णिमा देखिए 24 मार्च है दिखाओ था। फिर देख लिए यहाँ लिख के दिखाओ था कि भाद्रा दिखाओ था 9:23 से शुरू हुई 24 मार्च के दिन में, आई भाद्रा खत्म होता रात में 10:28 तक। ओकरा बाद भाद्रा जब खत्म होला ओकरा बाद होलिका दहन कइल जाला। ए वजह से देख लिखता कि बरताई पूर्णिमा आ रात्रि 10:28 बादन तत्परम होलिका दहनम मुहूर्त, मान 10:28 के बाद होलिका दहन आज 24 मार्च में करे के बाद जी। फिर रह गए कल 25 मार्च, देखिए 25 मार्च के लिए सोमवार पूर्णिमा दिखाओ था 11:31 तक, ओकरा बाद एकम दिखाओ था। लेकिन ओकरा बाद यहाँ देखिए फिर पूर्णिमा यहाँ लिखा था। पूर्णिमा के बाद विष्णु दोल उत्सव, काश्याम होली उत्सव, रंगोत्सव तक सिर्फ काशी खातिर होली का 25 मार्च के डेट में लिखल बा, और जगह खातिर नहीं के लिखल। लेकिन ऐसी 2 होली होता कर लो खातिर सोमवार के दिन है, उ तो अपना मर्जी वाला बात बनो। तो माने के कहला से नहीं के अपना मर्जी से होता। माने हर एक पर्व त्योहार के दिन मोदी जी के आके अनाउंस करे के पड़ी, मीडिया में कहे के पड़ी कि नहीं तो अपना से समझदारी रखे। मोदी जी कहाँ जाए अनाउंस करे खातिर, तो अपना से समझदारी रखे के पड़ी। तो सब लोग तो बेचैन बा कि ना काले होली है, सोमवार के होली है, सोमवार के होली। अब होली काशी में लिखला के वजह से लोग बोलता है कि अपनी यह होली हमनी के होली है। हाँ ना तो वैसे भी अभी देखिए 26 मार्च के भी लिखा था जी। 26 मार्च के का लिखा था वो दिखा दी। हाँ देखिए 26 मार्च है दिन मंगलवार, एकम देखा होता है 1:26 तक। ओकरा बाद देखिए 26 मार्च हो गए फसली चैत्र, माने वो दिन से होलिका उत्सव, रंगोत्सव, होली शरबत, मतलब हमनी के देखा भाई होलिकोत्सव, रंगोत्सव, होली शरबत, धुरंडी। हाँ ये मतलब बसंत उत्सव, होलिका विभूति धारणम, ये सब लिखा था ना। 26 मार्च तो हमनी के काशी से अलग मानी सन। ये वजह से हमनी के काशी से अलग होकर के वजह से लिखा था काशी से अन्यत्र होली 26 मार्च के मनावे के चाहे। हाँ 26 के मेन होली 26 के भइल पंचांग के कहला के हिसाब से, माने यही हिसाब से मनावे। हाँ यही हिसाब, अगर यही हिसाब से मनावल ओह दिन अगर मंगलवार के दिन के मीट मछली खा ते कोनो कटंत के ना ओकर कौन ऐसे हमनी के शास्त्र
खातिर मीट मछली खाए के आदेश नहीं खे दे हाँ। उन्हें के कहत कि मंगर के मत खाइए सोमवार के खाइए अपना मर्जी के बात माने लोग कहेला कि होली जौन बा खाही पिए के त्योहार ह हाँ तो कहेला तो ओकरा खातिर एक दिन पहले भी खा सकल जाता है या एक दिन बाद भी खाई जा ना ना वो सकता दिने खाई ले तो अमर भइल जाई लेकिन ना एकर कौन होली मीट मछली कौन त्योहार नहीं खे हाँ ना कौन त्योहार ना ई मीट मिष्टान चीज के त्योहार बा खास करके हमनी के होली में पुआ बनावल जाला जी। आ पुए बनावे खातिर होली मनावल जाला अच्छा ई होलिका दहन आज मानी एतवार के राती खान 10:30 बजे के बाद हो जाई जी हो जाई ए के ना जाई होलिका दहन में कन्या राशि के जे पड़ी उ ना जाई कन्या राशि के लोग ना जाई ना जाई बस के खातिर होलिका ओके, दहन हाँ बस बाकी चलिए रउआ के बहुत बहुत धन्यवाद बड़ी साफ सुथरा बात बतैले जी